ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह केंद्र सरकार के कर्मचारी मन बर महंगाई भत्ता अउ पेंशन भोगी मन बर महंगाई राहत म 3 प्रतिशत के करे हे बढ़ोतरी। किसान मन बर अवइया रबी फसल के न्यूनतम समर्थन मूल्य म घलो करे गे हे बढ़ोतरी। आज अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस के मौका म मुख्यमंत्री ह करिन घोषणा, सियनहा मन के विशेष देखभाल बर राज्य म सियान गुड़ी के संगे संग बढ़िया सुविधा वाले वृद्धाश्रम बनाए जाही। अउ मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह म भारी वर्षा होए के संगे संग गाज गिरे के देहे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह केंद्र सरकार के कर्मचारी मन बर महंगाई भत्ता अउ पेंशन भोगी मन बर महंगाई राहत म 3 प्रतिशत के बढ़ोतरी ल मंजूरी दे हे। सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह नई दिल्ली म कैबिनेट बैठक के बाद बतइन कि एखर ले केंद्र सरकार के करीबन 49 लाख 20 हजार कर्मचारी अउ 68 लाख 70 हजार पेंशन भोगी मन ला फायदा होही। ये बढ़ोतरी एसो के 1 जुलाई ले प्रभावी होही। त उहें, केंद्रीय मंत्रिमंडल के आर्थिक मामला के समिति ह देश भर म 5862 करोड़ रुपया ले जादा के खर्चा ले 57 ठिन नवा केंद्रीय विद्यालय खोले के मंजूरी दे दे हे। श्री वैष्णव ह बताइन कि जउन जिला म कोनो केंद्रीय विद्यालय नइ हे, उहां 20 ठिन केंद्रीय विद्यालय खोले जाही। आकांक्षी जिला म 14 ठिन, वामपंथी उग्रवाद प्रभावित जिला मन म चार अउ पूर्वोत्तर के संगे संग पहाड़ी क्षेत्र मन म पांच केंद्रीय विद्यालय खोले के प्रस्ताव हे। उहें, केंद्रीय मंत्रिमंडल ह 2026-27 बर जम्मो जरूरी रबी फसल के न्यूनतम समर्थन मूल्य म बढ़ोतरी ल घलो मंजूरी दे दे हे। श्री वैष्णव ह किहिन कि सरकार ह किसान मन ल उंखर उपज के बने कीमत दे बर रबी फसल मन के न्यूनतम समर्थन मूल्य म बढ़ोतरी करे हे। सबले जादा बढ़ोतरी कुसुम फसल बर 600 रुपया प्रति कुंटल अउ मसूर बर 300 रुपया प्रति कुंटल के बढ़ोतरी करे गे हे। आज अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस मनाए जात हे। ए मौका म राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश म कतकोन कार्यक्रम करे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर म राखे गे राज्य स्तरीय कार्यक्रम म शामिल होइन। ओमन समारोह ल संबोधित करत किहिन कि सियनहा मन के देखभाल सरकार अउ समाज दुनों के जिम्मेवारी हरय। ए मौका म ओमन वृद्धजन मन ल साल अउ श्रीफल देके सम्मानित करिन। संगे संग ओमन सियनहा मन के विशेष देखभाल बर राज्य म सियान गुड़ी, प्रदेश के चार ठिन बड़का शहर रायपुर, बिलासपुर, कोरबा अउ दुर्ग म पीपीपी मॉडल ऊपर बढ़िया सुविधा वाले वृद्धाश्रम बनाए अउ दिव्यांगजन मन के सहायक उपकरण मन के मरम्मत बर राजधानी रायपुर म सर्विस सेंटर बनाए के घोषणा करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह नशा मुक्त भारत अभियान के तहत 25 ठिन नशा मुक्ति रथ ल हरा झंडी दिखा के रवाना करिन। अवइया 1 दिसंबर ले मंत्रालय म अधिकारी मन बर बायोमेट्रिक अटेंडेंस लागू करे जाही। मुख्यमंत्री ह आज मंत्रालय म सचिव अउ विभागाध्यक्ष मन के बइठका के दौरान ए निर्देश दिन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के अवइया 4 अक्टूबर के बस्तर दौरा प्रस्तावित हे। ए बारे म उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज जगदलपुर के सिरहासार भवन अउ लालबाग स्थित कार्यक्रम स्थल के जायजा लीन अउ अधिकारी मन के बइठका लेके तियारी के समीक्षा करिन। ओमन अधिकारी मन ल जम्मो जरूरी तियारी अउ व्यवस्था ल बेरा के पहिली पूरा करे के निर्देश दे हे। नवा रायपुर म देश के पहिली एकदम नवा ढंग ले बने स्मार्ट पंजीयन कार्यालय शुरू हो गे हे। एखर उद्घाटन काली उप मुख्यमंत्री अरुण साव ह करिन। ए मौका म रायपुर के वीणा देवांगन ह सेल डीड करिन अउ डिजिटल भुगतान करिन। ओखर रजिस्ट्री ल उप मुख्यमंत्री विजय शर्मा के उपस्थिति म कैशलेस भुगतान करा के प्रदर्शित करे गिस। ए मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि ये पहल न सिरिफ छत्तीसगढ़, भलुक पूरा देश म लोगन मन के सुविधा के एक ठिन नवा मॉडल हरे। वित्त मंत्री ओपी चौधरी ह घलो लोगन मन के सेवा ल पहली प्राथमिकता बताइन। जानबा के मुताबिक, ए कार्यालय पीपीपी मॉडल ऊपर तियार करे गे हे। अब मकान, दुकान या जमीन के रजिस्ट्री कराए बर भीड़भाड़ वाले सरकारी ऑफिस म जाए के बजाय लोगन मन 12 ले 15 मिनट म अपन रजिस्ट्री करा सकही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। शारदेय नवरात्रि के आखिरी दिन आज प्रदेश म महानवमी मनाए जात हे। आज सिद्धिदात्री रूप म मां दुर्गा के पूजा पाठ करे जात हे। राजधानी रायपुर म जगह-जगह कन्या भोज अउ भंडारा चलत हे। काली ले जंवारा विसर्जन के संग पूजा पंडाल म विराजे देवी प्रतिमा मन के विसर्जन घलो शुरू हो जाही। उहें, विजयादशमी माने दशहरा के परब काली मनाए जाही। ए मौका म राजधानी म कतकोन जगह म रावण, कुंभकर्ण अउ मेघनाथ के पुतला के दहन करे जाही। कतकोन जगह म रावण दहन के संगे संग रामलीला के मंचन घलो करे जाही। राजधानी रायपुर के डब्ल्यूआरएस कॉलोनी म दशहरा उत्सव ल लेके विशेष तैयारी करे जात हे। ए बार 101 फीट के रावण अउ 81-81 फीट के कुंभकर्ण अउ मेघनाथ के पुतला बनाए गे हे। उहें, रायपुर के रावण भाटा मैदान म घलो दशहरा उत्सव के कार्यक्रम चलही। राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह दशहरा परब के मौका म प्रदेश के लोगन मन ल बधई अउ शुभकामना दे हवंय। एती 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा परब के तहत आज जोगी उठाई अउ मावली परघाव के रसम अदा करे गिस। एमा नवरात्र के पहिली दिन ले सिरासार भवन म मां दंतेश्वरी के पूजा पाठ म बइठे युवक ल विधि विधान के संग पूजा पाठ के बाद उठाए जाही। एला जोगी उठाई कहे जाथे। एखर बाद मावली परघाव होही। एमा शक्तिपीठ दंतेवाड़ा ले बस्तर दशहरा म शामिल होए बर आए मावली माता अउ दंतेश्वरी के डोली अउ छत्र ल विधि विधान के संग परघाए जाही। एखर पहिली काली रतिहा निशा जात्रा के रसम अदा करे गिस। एती ईस्ट कोस्ट रेलवे ह बस्तर दशहरा के दौरान यात्री मन के सुविधा बर जगदलपुर अउ दंतेवाड़ा के बीच आज ले छह ठिन जनसाधारण स्पेशल रेलगाड़ी चलाए के घोषणा करे हे। ए ट्रेन 4 अक्टूबर तक चलही। डाक विभाग ह अपन घरेलू सेवा म बड़का बदलाव करे हे। अब सिरिफ स्पीड पोस्ट म ही रजिस्ट्री सुविधा रही। राजनांदगांव संभाग के डाक अधीक्षक डॉक्टर सौरभ श्रीवास्तव ह बताइन कि अब रजिस्टर्ड लेटर, पार्सल जइसन श्रेणी म रजिस्ट्री के सुविधा बंद कर दे गे हे। ओमन बताइन कि कोनो ग्राहक स्पीड पोस्ट के रजिस्ट्री कराना चाहत हे, त ओमन ला 5 रुपया के उपराहा शुल्क दे बर पड़ही। ओमन बताइन कि आज ले डाक विभाग ह ओटीपी आधारित वितरण सेवा घलो शुरू करे हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म विश्व पर्यटन दिवस के मौका म राज्य स्तरीय सर्वश्रेष्ठ इको टूरिज्म साइट के बड़का सम्मान ले सम्मानित करे गिस। जिला के पर्यटन स्थल राजमेरगढ़, ठाड़ पथरा, लक्ष्मण धारा, झोझा जलप्रपात अउ माई के मड़वा ल चलाए म पर्यावरण संतुलन के विशेष ध्यान राखे गे हे। छत्तीसगढ़ रजत महोत्सव के तहत उद्योग विभाग डहार ले काली जगदलपुर म जिला निवेश प्रोत्साहन समिति के बइठका होइस, जेमा निवेशक मन ल औद्योगिक विकास नीति अउ ईज ऑफ डूइंग बिजनेस के अंतर्गत चलाए जात वन क्लिक पोर्टल के पूरा जानबा दे गिस। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह आबकारी घोटाला के मामला म 30 झिन अधिकारी मन ल पूछताछ बर बलाए हे। एमा एक झिन अतिरिक्त कमिश्नर, पांच उपायुक्त, 14 झिन सहायक आयुक्त, सात जिला आबकारी अधिकारी अउ तीन आने अधिकारी शामिल हे, जेमा ले सात झिन अधिकारी मन ह रिटायर हो चुके हे। जानबा के मुताबिक, ये जम्मो अधिकारी मन ल पाछू महीना सुप्रीम कोर्ट ले राहत दे गे रिहिस। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह म भारी बरसा होए के संगे संग गाज गिरे के चेतावनी दे हे। मौसम विभाग के मुताबिक, एक ठिन निम्न दाब के क्षेत्र पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी के ऊपर स्थित हे। एखर प्रभाव ले प्रदेश म बदली बारिश के स्थिति बने हे। प्रदेश म काली कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा होए या गरज चमक के संग बूंदाबांदी पड़े के संभावना हे। बरसा के मुख्य क्षेत्र दक्षिण छत्तीसगढ़ रही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह केंद्र सरकार के कर्मचारी मन बर महंगाई भत्ता अउ पेंशन भोगी मन बर महंगाई राहत म 3 प्रतिशत के करे हे बढ़ोतरी। किसान मन बर अवइया रबी फसल के न्यूनतम समर्थन मूल्य म घलो करे गे हे बढ़ोतरी। आज अंतर्राष्ट्रीय वृद्ध जन दिवस के मौका म मुख्यमंत्री ह करिन घोषणा, सियनहा मन के विशेष देखभाल बर राज्य म सियान गुड़ी के संगे संग बढ़िया सुविधा वाले वृद्धाश्रम बनाए जाही। अउ मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह म भारी बरसा होए के संगे संग गाज गिरे के दे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।